देवी केउ राज्य घर कि नाम तुमर कि पदे से आसुथिला एबन को हेले तुमर परिचय कहि परिबो कि देखंतु हाँ से अमड़िसा पछारु तुमे जति बेले मत रखी करिछ सेति पई तुमको बहुत बहुत धन्यवाद। अरे रे रे तुम्हें सेमती कहतु नहीं देख मु कड़े कहथिल कि से सेनापति राक्षस काहे कि तुमको अपहरण करुथिला से विषय मते कहि परिबो कि देख मो सांग मेले रे ए उद्यान को बुलिबा को आसीथिली हेले से मते एका देखिकी बलात्कार करबा को चाहुथिला तुमको एक कि बलात्कार करबा पई चेष्टा करथिला हां शेषरे तापरि कर हला शेषरी तुमे आसी से राक्षस कलरे मते बंचाई दिलो निश्चय हेले अलो ए रूपसी हां हेले तुम ठेकोना मते कहि परिबो कि मो परिचय तुम केउ राज्य घर के नाम तुमर से विषय जदि मते कहबो ताले मु तुमर परिचय को स्वीकार निश्चय करलेबी हेले वीर देख मो परिचय सुनिबा पूर्वरु तुमे कुह तुम परिचय कहला ताहले तुम परिचय शुणिब मात्रे प्रथमे मो परिचय शुणिब हाँ आउ तापरे तुम परिचय दे देबो हाँ तुमे सत कहछ त अरे बाबा सत कहूची ठीक अछि तुमे कहला मात्रे मो निश्चय मो परिचयटा तुमको निश्चय दे देबी ताले कुह ठीक अछि आलो ए रूपसी हाँ। मन ध्यान दे शुणिब मोर परिचयटा निश्चय म केबे एपटे सेपटे केबे हबनी जमारी बिनो ठीक अछि परिचय करबारे घेना को नबनु बिना परिचय करबारे घेना हेलो ए रूपसी हाँ सुन छत्ता हाँ तो ठीक अछि परिचय करबारे घेना गोल बड़ बिना परिचय करबारे घेना परिचय करबारे घेना गोल बड़ बिना परिचय करबारे घेना कनटो राजरा ममंती कुमार कनटो राजरा ममंती कुमार नाम बस बड़ा बिना गोल बड़ बिना परिचय करबारे घेना परिचय करबारे घेना गोल बड़ बिना परिचय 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 करबारे घेना परिचय करबारे घेना गोल बड़ बिना परिचय करबारे घेना आउ तापरे सुनिब हाँ आउ तापरे हाँ ठीक अछि परिचय देले लगरी आउ देबी केसा आउ देबी केसा कनटा गड़ कुमार कर गोविंदा कर गोविंदा परिचय देले लगरी आउ देबी केसा आउ देबी केसा कनटा गड़ कुमार कर गोविंदा करुणे छलना गुण बन बिना करुणे छलना गुण बन बिना ए हमर हाथे खाना गुण बन बिना परिचय कर
ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ। ଶୁଣିଲ ତ ମୋ ପରିଚୟ ହଁ ତ। ମୋ ରାଜ୍ୟ ହଉଛି ସେ କର୍ଣ୍ଣାଟକର ହଁ ଆଉ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହେଲା ସୁଜ୍ଞାନୀ ଶ୍ରୀ ଚନ୍ଦନ ସତରେ ନା କଣ? ସତନା ଆଉ ମୋ ନାମ ହେଉଛି ତୁମ ନାମ? ଶ୍ରବଣ କୁମାର ସତରେ ନା କଣ? ସତରେ ମୋ ପରିଚୟ ତ ଶୁଣିଲ ଏଥରେ ତୁମ ପରିଚୟ ମତେ କହିପାରିବ କି? ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ? ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି। ତାହେଲେ ମନଜ ଶୁଣ ମୋ ପରିଚୟ। ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ। ଆମ ରାଜ୍ୟ ହଉଛି ଏ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ। ତୁମ ରାଜ୍ୟ ଅଛି ଏଇ ଚନ୍ଦନଗଡ଼ ରାଜ୍ୟ ଆଉ ଆଉ ପରେ ମୋ ବାପା ଅଛନ୍ତି ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଧ୍ୱଜ ଆଉ ତାଙ୍କର ଏକମାତ୍ର ଲିଲକନ୍ୟା ନାମ ମୋର ଅଞ୍ଜଳି। ଆରେ ରେ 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 ରେ, ସତରେ ନା ତ ତୁମର ଯେମିତି ସୁନ୍ଦର ନା ତୁମ ରୂପ ଲାବଣ୍ୟ ବି ସେତିକି ସୁନ୍ଦର। ସତରେ ନା କଣ? ମୁଁ ସତ କହୁଛି। ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ ମତେ ଦେଇଦେଲ ହଁ ଆଉ ତ। ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ପରିଚୟ ଦେଇଦେଇଛି। ହଁ ହେଲେ ହେଲେ ରୂପସୀ ଏଥର ଦୁହେଙ୍କୁ ସମାନ ମାତ୍ର ହେଇଯାଇଛୁ। ହଁ ହେଲେ ମୁଁ ତେବେ ଆସୁଛି ଏଥର ତୁମେ ଯାଇପାର ତୁମକୁ କିଏ ଅପହରଣ କରିପାରିବନି। ଠିକ ଅଛି ସାଥୀ। ଆରେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋର କିଛି କଥା ଶୁଣିନି। ଆରେ ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ଆଉ ମାତ୍ର ମତେ ଡାକିଲ। ହଁ ତ ଆରେ ବାବା କଣ ବାକି ଅଛି କି କିଛି କହିବାକୁ? ହଁ ତାହେଲେ କଣ କହିବାର ଅଛି ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହନ୍ତୁ। ମୋ ପାଖରେ ଆଉ ସମୟଟା ନାହିଁ। ହେଲେ ଦେଖ କୁହନ୍ତୁ। ମୋ କଥା ଶୁଣିକି ଜମାର ବି ଖରାପ ଭାବିବନି। ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ଦେଖ ତୁମେ ଯଦି ଭଲ କଥା କହିବ ତାହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ କାହିଁକି ଖରାପ ଭାବିବି? ସତରେ ସତରେ ଆଉ ତୁମେ ଯଦି ଖରାପ କଥା କହିବ ନା ଦେଖ ଏଇଟା ଦେଖୁଛ ତ ଏଇଟା ହଉଛି ହାତ ପାବୁଲି ଜାବୁଡ଼ା। ଏମିତି ଯେ ଗୋଟିଏ ଜାବୁଡ଼ା ଦେବିନି ତୁମର ଦାନ୍ତ ଯୋଡ଼େ ଖୋଲିକି ସେ ଭୂମିରେ ପଡ଼ିବ ଜାଣିଛ ନା? ତାହେଲେ କହ ଶୁଣ। ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ କଣ କହିବାର ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର କୁହନ୍ତୁ। କହିବି କୁହ ନା। ତାହେଲେ ଶୁଣ। ମୁଁ ନା ତୁମକୁ କଣ କହିଲା କଣ କହିଲା? ମୁଁ ନା ତୁମକୁ ତୁମେ ମତେ ହଁ ନା ମୁଁ ତୁମକୁ? ନାଇଁ ମ ମତେ କହିବାକୁ ଲାଜ ମାଡୁଛି। ଆରେ ରେ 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 ସତରେ ତୁମକୁ କହିବାକୁ କିଛି ଲାଜ ମାରିଛି? ହଁ ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ହଁ ଦେଖ କାହିଁକି ଏଠି ତ କେହି ନାହାନ୍ତି ସହଚରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ଆଉ ତୁମେ ଆଉ ମୁଁ ଅଛୁ ଏଠି। ହେଲେ ତୁମର ସେଇ କଣ କହିବାର ଅଛି ସେ ବିଷୟରେ ମତେ କୁହନ୍ତୁ। ତାହେଲେ ଶୁଣିବ? ତାହେଲେ କୁହ ନା। ତାହେଲେ ଶୁଣ। ଶୁଣିବ ଶୁଣିବ କହିକି କହୁଛ ତୁମେ କଣ କହିବାର କହୁନ। ମୁଁ ନା ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। କଣ କହିଲ? ଭଲ ପାଏ। ତୁମେ ମତେ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇ ସାରିଛ। ହଁ ତୁମେ ସତ କହୁଛ। ଆରେ ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ହେଲେ କାହିଁକି? କାହିଁକି ନା ଦେଖ ଗୋଟେ ପୁରୁଷକୁ ଦେଖିଲା ମାତ୍ରେ କଣ ସତରେ ଭଲ ପାଇଯାଏ। ଦେଖ। ଆଲୋରେ ପଶିଲେ କା ହଁ ମୁଁ ତୁମକୁ କହିଲା ମାତ୍ରେ ସେ ଭଲ ପାଇବାଟା ଛାଡ଼ି ତୁମେ ତୁମ ରାଜ୍ୟକୁ ଯିବ ନା ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବି କୁହ ତ। ଆରେ ମୋ କଥା ପୁରା ତ ଶୁଣିନି। ତୁମ କଥା ଶୁଣି ନେବି। ହଁ ତାହେଲେ କୁହ ନା। मन प्राण तुमको मो चाहूची मत चाहुच मो हृदय भितरे तुम छवि आंकीची। जमारू भी सेमती होई परिबनी। मन प्राण तुमको मो चाहूची मो हृदय भितरे तुम छवि आंकीची। केते करना केते करना
ମୋ ହୃଦୟ ଭିତରେ ତୁମ ଛବି ଆଙ୍କିଛି ଆରେ ଆରେ କାଇଁ କେମିତି ବୁଝାଉଛ କାହିଁକି ହେବିନି କାହିଁକି ମତେ ଜବଡ଼ି ଧରି ଏମିତି ଏମିତି କାହିଁକି କରୁଛ ମ ଆରେ ଭଲ ପାଉଛି ପରା ଏମିତିକା କଣ ଭଲ ପାଏଯାଏ ମୁଁ ଏମିତିକା ଭଲ ପାଇବାଟେ କେବେ ବି ଦେଖିନି ରେ ବାପା ସତରେ କଣ ସତ କହୁଛି ଆରେ ଥରେ ଆସ ମୋ ପାସ କର ନାହିଁ ନିରାଶ କାଲେ ଦିଅ ଚୁମ୍ବନ ଝରୁକ ପ୍ରେମ ରସ ତୁମେ ମୋ ପ୍ରାଣ ମିତ ଖାଇବା ପ୍ରେମ ଗୀତ ତୁମେ ନ ହେଲେ ମୋର ପ୍ରାଣ ହାରିବି ସତ ମନ ପ୍ରାଣ ମ ଦେଇ ତୁମକୁ ଚାହୁଁଛି ମୋ ହୃଦୟ ଭିତରେ ତୁମ ଛବି ଆଙ୍କିଛି କେତେ କର ନା କେତେ କର ନା ମାରିବିନି ମନ ପ୍ରାଣ ମ ଦେଇ ତୁମକୁ ଚାହୁଁଛି ଆରେ ଆସ अरे काय केमती होच आलुए जुवती हाँ तुमको कहे कि कहला मात्रे मो कथा को कहे कि अबुझाई होछ देख तुमे जदि भल पाउछ ना देख आउ अन्य काहा को भल पाओ मो जम्मारो भी तुम कथा बुझिबिनी आउ केबे भी मानेबिनी देख हाँ मो मधु तुमको जे देबे भल पाइछ निश्चय मो तुमको ही बाहाइबी बुझिल त निश्चय मते बाहाइबो हाँ हेले मो तो तुमको बाहाइनी काहे कि मो कण देखिबा को असुंदरी अरे बाबा सुंदर ना आउ कोन सुंदर दिसुछ सतरे मो असुंदरी अरे कौन तो कहली पूरा मैं तुमको भल पाए भल पाए भल पाए भल मो तुमको कहले परा आलुए चुपति हाँ। तुम मुंड ठीक अछि ना भारी गरम हो जाय छी मो आर जानिछ तम प्रेम रे मुझे देबे पड़ी सारी छी ना हाँ। मो मुंडटा भारी गरम अछि हाँ। सेते पे कहछ जे मते आस म तुमको भल्ला पाए कोन एमेते का कुहा जाए अरे मिछ मो कह एमेते का प्रेम केबे देखिनी हल्ला जारे छत अरे कहली पूरा मो मिछ कहनी सतरे मो तुमको ए भल पाए बोली मते करू छु प्रेम अरे झिया होई नाही टिके लाज शरम एमा एक और कहछ अरे छत्ता ए भल पाए बोली मते करू छु प्रेम झिया होई नाही टिके लाज शरम भल पाए बोली मते करू छु प्रेम झिया होई नाही टिके लाज शरम मथा करम तमथा करम करम तमथा
ए चिपति मो कथा को कहीं विश्वास करू ना मो हाथ को कहीं जाबुड़ी धरी एमती सेमती कहीं कर देख तम जी कहले भी हाँ तमक मो जमार भी छाड़बी मत जमार भी छाड़बनी हाँ जेते कहले प्रेम परीक्षा दिल्ली पड़े प्रेम परीक्षा जेते कहले प्रेम परीक्षा दिल्ली पड़े प्रेम परीक्षा आजकल कॉलेज में नहीं धनमा ये होइला है दिखला जो सरमा आजकल कॉलेज में नहीं धनमा ये होइला है